छत्तीसगढ़ म ईडी के चलत कार्रवाई के बीच लौटिस रायगढ़ कलेक्टर रानू साहू। ईडी ल चिट्ठी लिख स्वास्थ्यगत कारण ले छुट्टी म होए के कलेक्टर ह दिहिस जानकारी, जांच म सहयोग के दिलाइस भरोसा। छत्तीसगढ़ म सूचना के अधिकार कानून के तहत कोनो विभाग से जानकारी लेहे बर विभाग म जाए या पत्र भेजे के अनिवार्यता होइस खत्म। अब आवेदन अउ अपील के सब्बो काम होही ऑनलाइन। मामला म छत्तीसगढ़ देश के छठवां राज्य। मुख्य सचिव अमिताभ जैन पोर्टल करिस लॉन्च। बिलासपुर सिरगिट्टी इलाका के फदहाखार म फैलिस डायरिया, 15 लोगन होइन बीमार, चार अस्पताल म भर्ती। मोहल्ला म पानी अउ नाली के इंतजाम नइ होए ले परेशान लोगन पार्षद अब्दुल खान इब्राहिम के घर के करिन घेराव। महासमुंद म रिश्वत लेवत हुए पकड़ाए पशु चिकित्सा विभाग के दू कर्मचारी सविता त्रिपाठी अउ उमाशंकर गुप्ता ल तत्काल प्रभाव से करे गइस निलंबित। बता दन, पेंशन अउ जीपीएफ बर मांगे रहिस 97,000 के रिश्वत, एसीबी ह करे रहिस गिरफ्तार। ईडी ह आईएएस समीर बिश्नोई समेत सुनील अग्रवाल अउ फरार सूर्यकांत तिवारी के चाचा लक्ष्मीकांत तिवारी ल रिश्वत मामला म करिस गिरफ्तार। उहें, रायगढ़ कलेक्टर रानू साहू ल पूछताछ बर होना हे उपस्थित। दुर्ग के मोहन नगर थाना क्षेत्र म बिल्डिंग मटेरियल हटाए के बात ल लेके आंगनबाड़ी सहायिका अउ बेटा ऊपर चाकू अउ डंडा ले प्राणघातक हमला कर पड़ोसी होइस फरार। घायल मन के जिला अस्पताल म चलत हे इलाज, आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। गरियाबंद जिला के 250 गांव के 3 लाख लोगन ल जल्द ही मिलही बिजली के निर्बाधित सेवा। ग्रामीण मन के सुविधा बर 52 करोड़ रुपया के लागत से 132 केवी स्टेशन ल देहे गइस मंजूरी। कूटरचित तरीका ले 165 केसीसी खाता धारक के खाता म छेड़खानी कर 3.5 करोड़ रुपया के धोखाधड़ी करइया आरोपी शाखा प्रबंधक राहुल कुमार शर्मा अउ सहयोगी महिला ल रायगढ़ कोतरा रोड पुलिस करिस गिरफ्तार। अमरकंटक एक्सप्रेस ले महिला यात्री के डायमंड लॉकेट, दू मोबाइल अउ 6000 नगद अज्ञात चोर मन करिन पार। बस्तर के तेली मारेंगा के रहइया महिला के जैतहरी स्टेशन कना पर्स होइस चोरी। महिला ह बिलासपुर जीआरपी म दर्ज कराइस रिपोर्ट।